प्रदेश म बंसोड़ समाज के लोगन मन ल अपन पारंपरिक व्यवसाय करे बर वन विभाग ह प्रति परिवार हर बछर लगभग 1500 बांस देथे। फेर खैरागढ़ वन मंडल के डिपो प्रभारी मन के द्वारा नियम ल ताक म रख के काम करे जावत हे। मामला वन मंडल खैरागढ़ परिक्षेत्र म अवइया चंगुर्दा बांस डिपो के आय। ए बांस डिपो म विभाग के मिलीभगत अउ मनमानी के सेती बंसोड़ परिवार के लोगन ल मात्र 30 बांस दे जाथे, जबकि गांव के ही कोचिया मन ल हजारों के संख्या म बांस दे जाथे। ए मामला के खुलासा करे बर जब हमर न्यूज़ 36 चैनल के रिपोर्टर पहुंचिस, त इटार निवासी बंसोड़ परिवार के ग्रामीण जंगलिहा राम कोसरे ह सीधा वन मंडल खैरागढ़ के चंगुर्दा डिपो के अधिकारी मन ऊपर आरोप लगावत हुए कहिस के अधिकारी मन पाछू 4-5 बछर ले अइसनहे कालाबाजारी अउ मिलीभगत करके बंसोड़ मन के हक के बांस ला कोचिया मन ला बेच देथे अउ कोचिया मन ट्रक म भर के बांस के तस्करी करथे। ग्राम इटार के जंगलिहा राम कोसले ह न्यूज़ 36 के माध्यम ले शासन प्रशासन ले मांग करत हे के बंसोड़ समाज के हक के बांस के तस्करी रोके जाए अउ अपन मनमानी अउ लापरवाही बरतने वाला अधिकारी कर्मचारी मन ऊपर कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाए। द्वारा मोला 1500 बांस हर एक बरस मिले के नियम हे, पर अभी वर्तमान में हमला 20 ठो, 30 ठो बांस मिलथे। बांस तो आथे जरूर, मगर हमला पता नहीं चले। डिप्टी रेंजर और बीट गार्ड के द्वारा बसोड़ के बांस ला कोचिया के द्वारा ट्रक भरवा के बाहर निकाल के बेच देथे। एकर से हमला बांस नहीं मिल पाते। हमर डिपो में ऐसे 10 बरस हो गए, बसोड़ के बांस ला ट्रक में भर के हमर गांव के कोचिया मन ह लेगथे। दास पिता भूखऊ जाति सतनामी, दूसरा हे बुधारू पिता खोरबाहरा जाति सतनामी, तीसरा हे भागचंद उर्फ भक्कू पिता बिरिजलाल बंजारे, ग्राम इटार के रहइया हे। एमन पूरा बांस ला ले जाके बाहर में बेच देथे। कहूँगा, लेकिन चंगुर्दा की सभी जगह हम लोग लगभग बांस तो दे रहे हैं और जहाँ जहाँ कम है वहाँ पर अपन पूर्ति करेंगे। और इसके अलावा हम लोग विस्तार में दे रहे हैं तो कम तो हो रही है। इस बार बांस का उत्पादन भी कम है, तो एक बार भी देखवा लेते हैं। मंडल खैरागढ़ के अंतर्गत एक भ्रष्टाचार के मामला सामने आया है। चंगुर्दा बांस डिपो में बांस डिपो के प्रभारी द्वारा जो बंसोड़ परिवार के हितग्राही मन ला देना है, वो बांस कोचिया मन ला दे जात हे, ऐसे कहना है बंसोड़ परिवार मन के द्वारा। अब ओमन ला 1500 बांस साल में दे जाथे नियम अनुसार, वो 1500 बांस के जगह में मात्र 30 बांस ही दे जात हे। और ये जो खेल चलत हे लंबा समय से, बंसोड़ परिवार मन मांग करत हे कि ये कोचिया मन ला जो दे जात उखर बांस ला, ओमे रोक लगे, ये तस्करी में वन मंडल के बड़े अधिकारी मन दखल दे के रोक लगाए और उखर ऊपर कड़ा कार्रवाई करे। साथ ही उखर मन के जेन बंसोड़ परिवार के हक हे, वो 1500 बांस ओमन ला प्रदान करे जाए, ऐसे मांग करे हे हमर चैनल के माध्यम से। मैं सन्नी कुमार यदु, न्यूज़ 36 चैनल के लिए खैरागढ़ से।